Vicks noodles market ko distribute kurani Daisy. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम सीएनएम के तफसील बलन तिबे में फरायत का मरहबा दनवंग मेरे के तफसीलात तिबे फना बदल कुलर इसमें रशीद फाहा कुले में मुखबर तो के सुरही तक में हसाबम बैलाना मेरे के तफसीलगा फाहकुलवे मुहिम मुखाबटो के सुरहित हो गए तेरेगा माती फेमर के फ्लटलंग इंडिया के टाटा कुंफन्या हवा कुरी कुरी के नादी ब्लू हेवन बिमा कुरी के ऑडियन बिमगा मासे कनु फशिलस गुमुंग ए बस वम बादल कुरी कुरुमा बादल के गतुका ए दे बिम गए तुरुन रिसोर्टंग हिंगन रशे दिनमा निम्मा पाकमा प्लेन मिस्ट्रीम बुनी हबर गए तुरुन इंसानी वगफारी नु त ह्यूमन ट्रैफिकिंग के मसले का गुड़ के फुल हो का हायर कुरी हबर गए तुरुन माल सरहदुगा कोविड नवार घात गोसमुंदा मिदंडवलुगा रशम बेरुगा चुट्टी हेदकुमुंदा दरवरुना टीचरू वीएम यावाका तिरुळ मुंदा रश दियुमंग एडिगोच मिस्टिंग उतमास कुरी हपर तफसील बस मेगडी कपालाना බල්ලවා සකි ආද බෑවර කෙත්ති ගෙන්දනි මියවුර මාගින කොක්කො වෙස්නේරු කීවෙන හුට්ටුවි පිකපක අරුවද මිනුන්තෝ පිකපක වෙස්නේරු යමාගිනයෝ කියාව ති කෝචෙත්ත ති ගෙන්දනි දොන්කල මෙක්ස්කොම් ෆිහාරෙන් හුළුවැෆිය මියොත්තා ෆරීදි මවග හුවයි ෆෝන ඩෙල් ලැප්ටොපා ඩෙස්ක්ටොපා සන්ටොපා නං හුස්කොන් එහෙරි එකි ෆාඩුගේ එසෙසරිස් මිරෙමි තුත්තුනාගේ බාතුඩේ හුරිහා එච්චෙන් හමකොල්ලාගේ මිදනි මිහාරුස් මශක නුදෙවයෝ එන බේනුම්වා වරක එහෙම්වීම साबस कदे ये नवरा गेजेटू आने नेक्स्टकॉम सोसम मग आदि फरीदी मग दनीता इट्स क्या गने नंदानी नेहंत आणि का कोच बका हो महमूदन एम्मे मीरो विट्स नोडलेस Baby, what's it cooking? Guess what? All of them are favorite. Airways Miharways Emmenge Makbul Vicks noodles market ko distribute kurani Daisy. Waki nuane miharu uriha kamen en number kum idu melli bene miharu MTCC ge hotline daturu faturu tawala sola fansa botu yadu hidumata sola fansa injine gannanta sola fansa emmenang en number sola fansa MTCC
मैं सम्मेलनी खबरतोगे तफसीला माय सरहद्दुगा कोविड नवारग हालत गोसमुदा मिदनवलगा राशुम बेरुगा चुट्टी हेदुकुरमुदा दरिवरुना टीचरों VMA वाहका दिरुलमुदा रशा दियुमा एजुकेशन मिनिस्ट्रिंग इल्तिमास कोफी एजुकेशन मिनिस्ट्रिंग मेद नेरुनु नोस्बयाने गाबुनी माल सरहद्दुगा कोविड के पॉजिटिविटी रेट मध्य मुंदाती वैक्सीन फरिहम कोफावा फरायत दतुरु कुरायरु हैद्य दिगडिरुके नेगेटिव PCR टेस्ट मालिम बेर दतुरु कुरायरु हुशाळ लाजिम कोफावा कमशा एहिं कमुं दतुरु कुरुमुगा अमलु कुरुमंग HPA गे मिंगनुगा VMA वाहकं फरिहम कुरुमफहु फुरुमंग इदे कमा स्कूलगा मेदुनुकेने केवा देमुं गेंदियुमकी मिनिस्ट्रिंग अबदवेस मेस्कमे दे एकमे कमशा एगुतु देवनटाम गे केवुं फेशेरु हुरिहा दरवरुना टीचरों स्कूलं हाजिर वुमकी एजुकेशन मिनिस्ट्री गे वर बोडो एदमे कमे बयानुगा बणे फावे एंकम मिवगतु चुट्टीगा नुवता स्कूल अद्दा रन्नुं एहन रशेगा तिबे दरवरुना टीचरों VMA अवाहकं HPA गे इजरायतका एगुतं अमलुकं अंबरा रश दतुरु कुरुमंग मिनिस्ट्री बनी एदिफा देवरटामुगे केवुं फशायरु स्कूल तोगा अळ निम्माफवा रक्कातिरकमुगे फेवलता बयान कुद्दी इज नेरुनु सर्क्युलेकवा एम्हा कंकम बेस अमल कुरुम एजुकेशन मिनिस्ट्री बयानु कावनी इल्तिमास कुफा इंसानी वगफारी नुवता ह्यूमन ट्रैफिकिंग गे मसले का गुलिगें फुलुहको हयर कुफी मे मसले गुलिगें फुलुहंगे इदारा एंबुनी फुलुस मिहा हिमिनेहें हातर मिहको इंसानी वगफारी गे मसले गुलिगें मिमोगे फसन दो हयर कुफा वाकमशा एग तिरेगा खिमिननी तिन विदेशिना माफ करवा एग तिरेगा खिमिननी तिन दिवहिना ए विदेशी कमा मे मसले गुलिगें हयर कुरी मिहुंगे बंदा में दो गोते निमुमा कोटं हाजिर कुरमुंग एग तिरे देमिहको फनर दोहा बंदु कुरमशा आने देमिहुं दिह दोहा बंदु कुरमा कोटों अमरु कुफा वाकमा फुलुहंगे इदारा बनी बनेफा मेगे तेरे हिमने फुलुस मिहाग मच जिनाई तहुगे कुरे मुंदाती एनावनी मुसारया इनाया नुलिबे हैं सस्पेंड कोफा कमवेस फुलुंगे मीडिया अफसर वनी वितालेफा इंसानी वगफारी के मसलागा फुलुह को हयर कोफा वायरो फुलुन्ना गुड़िगें मालेगा माफ करवा फुलुन्ना सिफां गुड़िगें मालेगा हास ऑपरेशन रेम फिशिंग अन्ननी कुरिया केंदमुं मती फेंबर के फ्लैट अलंग इंडिया के टाटा कंपनिया हवाल कुरी के नादी ब्लू हेवन बीमा कुरी के ओडियन बीमका मसे के नुफेशे लसवमुंग एबसु बातिल कुरी कुरमा बदल के गुतुगा दे बीमुगे इतुरुंग रिसोर्टिंग हिंगा रशे दिनमा निम्मा फवाकमा प्लेनिंग मिनिस्ट्री बड़फे ओडियोना नादी बिंग कुरी के रईस मोहम्मद नशीद के वेरिकमगा इंडिया के टाटा कंपनिया दिनी गा कोटा अरबिया का फ्लैट अड़ा दिनमुगे बदले के गुतु मती फेंवर के फ्लैट अड़ा विकुमा एकमुके बसवी मुद्दतंग एक कंपनिया फ्लैट तोगे मासिके फेशिफैन वे में प्लेनिंग मिनिस्ट्री के स्टेट मिनिस्टर अकरम कमालुद्दीन राज्य के ऑनलाइन नोह का देव इंटरव्यू का विदालवी टाटा कंपनिया बदल गुतुगा कुरीम वेस देंग एबस सिफावा कुरी के नादी बीमा कुरी के ओडियन बिम के इतुरुंग रिसोर्टिंग हिंगुमा फल रशे दिनमा निम्मा फवा कमशा एकमुके एबस उमगा मिहफ्ता की तिरेगा सोयकुरी के ताने कमा अदमी कुरी सरकारों गेंगुलन सियासत तोगे सबुंग उफलन जे बुरत के कमशा कुरी के हाउस मिनिस्टर डॉक्टर मोहम्मद मुइज इसवे हुनवा मिफद एता कमे कोफा वमुंग सरकारों एग तकलीफ तंग उफलन जिफा वाकमा अदेस मिफद एता मसल तक एबोरी कमवेस अकरम कमालुद्दीन फाहा कुरिवे में बसम कुरी के रईस अपलो यामिन के सरकारों का बातिल कुरम टाटा इंडिया के मुंबई के आर्बिट्रेशन मसला हुशेली 3 बिलियन रुपया के बदलें होदंग फहुं कोटुम बेरुका दिवे सरकार आय को टाटा एबसम कंगैस फ्लेट आलंग एक कंपनियं एहम बिमे दे निमाफवे एकमके एबसम कुरिया का नुकेंदे एबिंतोगा एबस मसेकते नुफेशे विन वेफा उन्नता हातर हरबजे मिदेबिंग हुलवालमा मेगे कुरिंग माले सिटी के मेयर आदि कुरी के हाउस मिनिस्टर डॉक्टर मोहम्मद मुइज वनी सरकार का इतिफा कोविड नवारा के बालिमडकमगा दिवेहि देहारो हेदकुरी खितित कमा इथा तकुलीफें उफलमगा महसाम बैलनी न्यूज़ रूम तैयार कुफवा रिपोर्ट का बाय देहार वेगन दियरवे सरकार अब्बाली कंट्रोल कुरमा नुवता एकमंगेलेन माबड फियवळें वेंगेने हियेनुवे मी बालिमडकमगा सबुं एब्बयको बिकवे हालुगा जेहुनीरो अनेबयको दियई इतुरा मुसदिवमुं एब्बयको बालिमडकमगा सबुं हिताम उफलन जेहुनीरो अनेबयको दियई मी बालिमडकमगा सबुं उफाविरिकं होदमु कोविड गवाहक दक्कं फशायरं एम्मे फर्तमस हितम मिहार अरनी मी सरकारुं जस्सा स्टंट के कुतुगा
ಸಬಕಿ ಕಿರಿಯಾವಿಸ್ ದೆಮಿಹಕು ಮಗುಮ ಚೆನ್ನಕುಮೆ ಎ ಬೇರು ಕುರಂ ಉಳೆ ಎಚ್ಚೆ ಬೇರು ಕುರಂ ಉಳೆಯಿರ ಸರ್ಕಾರುಂ ಎಕಂ ಹುಟ್ಟುಮ ಕೋವಿಡುಗೆ ತಗ್ಗಂಡು ಏಕಾಜಹ ಬಲಿಗೆ ನುರಕ್ಕಾತರಿಕಂ ಎವ್ವೆಸ್ ಹಾಲೆಗ ಕುಡವಿ ಕಿಯನ್ನು ಎ ನಮೈಸ್ ದಿವೆಹಿಂ ಮೀಗೆ ದೇಹರು ಕುರಿಂ ವೆಸ್ ತಿಬಿ ಸರ್ಕಾರುಂ ಬುಣಿ ಗೊತ ಬಸ್ ಹಾಗೆಂ ಬುಣಿ ತಾಕು ಬುಣಿ ಗೊತಕ ಮಾಸ್ಕ್ ಒಳಗೆಂ ಬುಣಿ ಸ್ಯಾನಿಟೈಸರ್ ಫುಳಿಯಕು ಬುಣಿ ಗೊತಕಂ ಐಸ್ ಸಾಫ್ ಕೊಗೆಂ ಬುಣಿ ತಾಕು ಬುಣಿ ಅಗೆ ದೀಗೆಂ PCR ಟೆಸ್ಟ್ ಹದಾಗೆಂ PCR ಗೆ ಟೆಸ್ಟ್ ಗೆ ವಾಹಕಿಯಕಿ ಮಿಯದು ಬಯಕು ಎಕಮ ಬೊಡೆತಿ ಮಂಫಾತಕೆಂ ಹೋದಾ ಎಕಮಗೆ ಸಾಬುಂ ಬಿಲಿಯನರುನ ವೆಫಾವಾ ಬೊಡು ವಾಹಕೆ ಸತೆ ಕರುಫಿಯಾ ಕುರಿವೆ ಕಮೆ ದಿವಿಹಿಂಗಾತು ಬಾರಸ್ತೆ ಕರುಫಿಯಾ ಫೆಶಗೆಂ ಫಸತೆ ಕರುಫಿಯಾ ಹಮೆ ನಕಮ ದಿಯೈ ಹಿತುಗಾ ಎವ್ವೆಸ್ ರಹುಮೆ ಕುಲುನೆ ನೆತಿಕಮಿ ಹಿತಾಮ ಕುರಿ ಕಮೆ ಮಿಕಮಗೆ ಎಮ್ಮೆ ಇಸ್ಸಫ್ಗಾ ಮಿ ಬಲಿಮಡುಕಂ ಕಂಟ್ರೋಲ್ ಕುರಮ ಸರ್ಕಾರಂ ಹೆದಿ ಟೆಗು ಟೀಮುಗೆ ಲೀಡರು ತಿಯುಮಕಿ ಅದಿ ಮಿಕಮಗೆ ಹುರಿ ನೇದಿವೇಕಂ ಇತುರುವೆ ಕಮೆ ಬಲಿಗೆ ಕೇಸ್ತ ಫಾಕಂ ಐಸ್ ಮದುವೆಗೆ ದಿಯ ದಿಯುಮುಗೆ ಇತುರುನ್ ಸರ್ಕಾರಂ ಎಳಿ ಫಿಯವಳತಕ ಲುಯಿ ದಿನಮಾಯಕಿ ಮಿಕಮು ನಾಜಾಯಿಸ್ ಮಂಪಾ ಹೋದಮು ದಿಯ ಬಯಕಂ ಎಕಂ ಹಜಮನು ವಿಕಹಲ ಕೊಮ್ಮೆ ವೆಸ್ ಕುತೆಂ ಹೋದಾಗೆ ನಮೈಸ್ ಅಲುಂ ಮಿ ಮುಸ್ಸಿಂದಿಕಂ ಹೋದಮ ಫೂಗಳಾಲ ಎಕಮ ಕುರಿವೆಂಗೆಂ ಹುರಿಹಾ ಕಮ್ಮೆ ಕುರಂ ಫೆಶಿಕಮ ರಶ್ತೆರೆ ಬುಣಾ ಅಡುತ ಬಣಿ ಕದೈಫ ಕುರಿಂ ಎಡ್ರಶುಂ ಅನೆರಶ ಮಿಬುಣಾ PCR ನಹದಾ ದೇವನಸ್ ರೇ ನಿಮ್ಮಿ ನಿಮ್ಮಮಾಯಕೊ PCR ಹದಾದೆ ಕ್ಲಿನಿಕ್ ತಕುಂ ಬಣಿ ಎ ಕ್ಲಿನಿಕ್ ತವಗೆ ದೊರುಮತಿ ರೈ ತೂಲ ಅಳಾಫ ಮಿವಾಹಕ ದಕ್ಕ ಮಿಜುಹುನಿ ಕೋವಿಡ್ಗೆ ಮಿ ವಬಾಯಕಿ ಇಯೆ ರಾಜ್ಯ ಕುರಿಮತಿವಿ ವಬಾಯಕ ನೂಮು ಮಿ ಬಲಿಮಡುಕಮಗೆ ತೆರೆ ದಿವೆಹಿಂ ಉಳೆಮುಂದಾತ ಎತದ್ದುವಹೆವಿ ಕಮೆ ಸರ್ಕಾರುಗೆ ಇದಾರಾತಕ ಮಿಕಂ ಹಲ್ಲುಕುರ ನುವತ ಮಿಕಮ ತಯ್ಯಾರಬುಮ ಬಕುತು ಲಿಬಿ ಏಕ ನುಕುರಿ ಸರ್ಕಾರಂ ಬೇಣಂವಾ ವಕಿ ಬಯಕ ನುವತ ಸರ್ಕಾರ ಮಿಕಮುಗೆ ಸಬುಂ ಕಟು ದೇಗುತ ಬಯಕ ಮಂಫಾತಕೆಂ ಹೋದುಮಕ್ಕಮ ಬುಣಿವೆನಿ ಮಿಫದ ಸಬುತಕ ಹಿದಿ ಇಯ್ಯ ನಿಮ್ಮಿ ನಿಮ್ಮುಮಾಯಕಿ ಮಾಲೇಗ ಹಮೇಕನಿ ಹಿಲೆ PCR ಟೆಸ್ಟ್ ಹದಾದೆ ತಂತನ್ ರೇಫೂರಿ ಬಾರ್ವಿ ಹಮೇಕನಿ ಬೊಡೆತಿ ಮೀಹುಂ ಕಿಯು ಜಸ್ಸಾಗೆನೆನ್ನು ಎತ ತುತ್ತು ಕುಜ್ಜೆ ಎತನುಗೆ ಕಿಯುವಂ ಎರಿ ಸರ್ಕಾರುಗೆ ಇಂತಿಜಾಮ್ತ ರಂಗಳು ನುವೀಮಕಮ ಬುಣೆ ದಣಿ ಶಕುವಾ ಕೊರಮುಂ ಬಲಿಗೆ ನುರಕ ಇತುರಮುಂ ದಿಯೈರು ಮಿ ಫಿಯವಳುತ ನಾಳಾ ತಿಬಿ ಮಿಕಮುಂ ಕುಲ್ಲಿ ಮುಸ್ಸಿಂದಿಕಮೆಂ ಹೋದುಮ ಬಾವೆ ಹಿತಂ ಹರ ಮೀದು ಎತ ಬಯಕು ಕಿಯುಗ ಜಿಹಿಗೆಂ ಎತಿಬ ಆದೇಸ್ ಕೊರಮುಂ ದಣಿ ಮಾಲೆಂ ಎಮಿಹುಂಗೆ ರಶತಿಯುಮ ಎಹೆ ನಮೆಸ್ ಎವ್ವೆಸ್ ಇದಾರಯಕ ಮೀದು ರಯ್ಯತುಂ ಎಕುರಾ ಆದೇಹುಗ ಅಡು ಇವೆಹೆನೆಂ ಹಿಯನುವೆ මෙද හැමකන අඩු ඉවිගෙන් දනි මිබුණ PCR කුලිනික් තකුන් තෆාතු පැකේජ් තන් හදා එතන් තනුගේ දොරු හුළුවාලි අඩු මුසදිවස් වාම් පානේ එහ නමස් මුසදි වාම් වානි දෙර නිකමිත රයතුන් හුලි කොල්ලාගෙන නු මේ එහිගේ අයිති කොල්ලම් වේ වගුතු නමවිස් එහි තෙරිකම් ෆෝරුකො දින මවරෙන් බොඩ ෆෙන්නනි ටෙස්ට් හදාගේ නෆා හොදුමුගේ බොඩ රේහක නුකමේ ඒ රේස් නිම්මන් උලේ මන්සරු මේ හිතා මහුරි මන්සරු තකේ ಹಬರಗ ಮಿಯಾಯಿಸಾವ್ ಮಿಗುಳಾಲನಿ ಮಿ ರಿಪೋರ್ಟ್ ಆ ಗುಳೆ ಗೊತ್ತುನ್ನ ಅದೇ ಕೋವಿಡ್ಗೆ ಆ ವೇರಿಯಂಟ್ ಆ ಗುಳಿಗೆಂ HPN ಅಳಮಗಿಂದ ಅಫಿಯವಳತಕ ಬೇಗುತುಂ ಎತ್ತುರ ಮೌಲುಮಾತ್ ಹೋದಾಲ್ಮ ಅಳಮಗಿನ್ ಮುಸ್ವರಿಯಾ ಮೊಹಮ್ಮದ್ ರಿಹಾನ अस्सलाम वालेकुम रिहान वालेकुम सलाम इस्मान ಏನತ್ತು ಹಾಗ ಹವಾಸ ವರ ರಂಗಳ ರಿಹಾನ್ ಗೇನಿತ್ತು ಅಲ್ಹಮ್ದುಲಿಲ್ಲಾಹ ವರ ರಂಗಳ ಗೇತ ಮಿಹಾಲತುಗ ಅಳಗುಮಿನ್ನ ಫೆನಿಗೆಂ ಎಬದೆ ವರಂ ಅವಸವಹಂ HPN ಫಿಯವಳತಂ ಎಳುಮಾ ಯುಲಾನುತನ್ ನೆರೆತಂ ಅದೇಕಂ ಕಂ එහා අවහ බදලුවම දාතම් වෙස ෆෙනිකෙන් එබදේ අදේකංකම ගුලිගේ ඉජුරා ඉහුතිජාජ කුරුමා මිහුන්නා තකුලීෆ් තකා කුරිදු ලාම් වෙස බෙජේ මිකමුගේ ඉතුරු තෆ්සීල දෙවිදානතෝ ආද HPN health protection agency තිවිදාලු ඉස්මාන් තිවිදාලු හැම වරක් ගාතුක ෆියවලත ගාලම මෙතන ඉතින් එවේ ෆ්ලුම් ෆියවලත මියාලන්නේ එබේ ෆ්ලුම් මියොන්නා ටීම් තකා දෙන් මේ ඉදාරා තකා මෂවරා කරවපෝ इनमें सलमन्ना मेगा फेनिगे मिदानी इंगे तो मी हम मितामा गुरंजे है भाई पार्ते से बाद में दालवी फियवल तक मी आलम मी जहनी है के वेरिएंट नोनी मी बादी के नुरक्का इतुरुमु द मेगा फुरुतमा मी बादी के नुरक्का इतुरुवनी मी हम होड़ बाट्टा फकानो तस्लाफ कने मगमति बहु मुरानम तस्लाफ नु मी इतुरुमु मिदानी के मी इतुरुवमु ममु मी अन्नडे ಏಗೆ ಕುರಿಂಗ್ ಫಿಯವಳುತಕ್ಕೆ ನಾಳ ಹಮ ಕುಲ್ಲಿಯಕ ಇಗಲಬಾನೆ ಮಿದುವಸ್ಕೊಳಕ್ಕೆ ಗೇನ ಬಯಕು ಮಾಲೆಯ ಕೂದು ಬಂದ ದಿಮಾಕೋ ಮಾಲೆಯ ಸಮ ವರ ಕಿನ ಬಯಕು ಹೆಲೆ ಕೆಲವೆ ಉಳೆ ದುವಸ್ಕೊಳೆ ನಮ ಕುಲ್ಲಿಯಕ ಮಿ ರೇಗಾಳುಮನ ಪೆನೆಗೆ ಮಿದಿಯೈ ಮಿ ಮಾಲೆಗೆ ಮೇನ್ನ 5% ಹಮೆ ಬಲಿ ಜೆಹೆ ಮಿ ಹೊಂಗ ಆದದು ಇತರೋಮಾ ಎಕ್ಕೋ ಮಾದೆನ್ ಅತೊಳತರಿಯ ನೂನಿ ಮಾದೆಗೆ ಬಿಸ್ತಾಕ ತತುರು ಕುರಾನಮ ಮಿ PCR ಟೆಸ್ಟ್ ಹದನ್ ಜೆಹಕಮ ದೆ ಏಕತ ಅಳ್ಮನ ಪೆನೆಗೆ ದಾನೆ ಮಿಸ್ ಮೀಡಿಯಾ ಗೆತರು ಹಿಂಗೆ ತೋ ಹಮ ವರ මේ මගුමතිගේ තිලා මෙහර මිදක්කනේ එවාහකේ මේ කුල්ලියක මිහ මේ විකත ෆියවලතකින් එළොමා එක්කෝ මේ PCR ටෙස්ට් හදුන් මාදේක එම්මේ PCR ටෙස්ට් හෙදෙන බාර තන්තගේ බොර එන්නමේ තිලේ හෙදෙන්නේ ඔන්නනේ එම්මේ තාකුගේ මේ සෝෂල් සෙන්ටර් උක
हिसाब को अलमना पेनकेंदी रेगे सदी मियदुगे सेके बागुतोगे स्किन आदतेगे राइगितु कुडकुदिन take goyagen to beflung hambe beflung daring goyagen testo haduma tibita mi kaha fiawlu take elmu kuren algun mi ge bisnadan je kamaki mi rayitunna komme kamebes mi kuram mi jeheni rayitunge hewa labe taka enkama baanama rayitunna faseha waane gotaka mikame kuriyada revigen mikame kuram mi jeheni den mika mi PCR test ge wahaka takka daru paha kodden ade ebaje sai wahak te se bohuri ek tere misal kalmana penigennani PCR emme fortames covid ge mi raalo divirajje ngawma ekko mi PCR test take ge wahaka ora adugo deveken dia ya ekko bayako nuhaggu mustadegen dia wahake sarmena mi hama rashperen ibun dia mi faru sama gena bayako mi kiyani hama ekkada wahake hama mi PCR test ge beenuma ki waki bayaka manfaataken hoda dinuma waki gotaka waki wattamaka farmakure vigen kura kame gotuga දැන් HPN එවස් මේ සියවුලතක මේ අලනි එම්පිසාදෙග්ග අවගොඩ මේ ගබෝද කුරාක පේනුමෙන් නෝනියාමු මා දෙස්පෙප්ලෝ ගබෝල් කුරාක පේනුමෙන් නෝවානේ HPN සියවුලතක නෝනි සරුකාරුගේ උදාරයක නෝනි සරුකාරුගේ ඉදාරයකම් සියවුලතක රයිතුන්න ගෙල්ලුම් වානගතක ආලාපානකම කරනම මේග මේ අවගොඩගේ හියාදකි මේ පදගතක කුල්ලියක මිපද නිමුමෙන් නිම්මීරු රයිතුන්න මේග සබබු බොඩේ තක්ලිප්තක කුරිමත් ලාම් එබ ජේකම මිහාර විපෙන්න නියත fahaga kende mege kurika ve sama tifaha kurigutang kulliyan avasavaskon adi bike kala fiyavalatan alamun diyakan mege kuriga ve duwastoge terega den HPA ge me fiyavalata ko anekaves mevani hama faadukun taken iturwegen goswade HPA ge me kankan me gendani emme rangalatto e algonu hitan ara ane rihan kinetto dekeni me amonna mekamum fasihataken vegen dane kamakatto mekam vegen dane nune amunna inge to den ebbi evs parataka uriha par be rayitum beenumba uriha rayitonna fasiheka ebs kamen nokodde ven ekangalumnen gabol kuram estene ehenname miyad mifahar inge to mifahar HPA alugaluge deke gotuge den bay befulunge hiyal miga tafatuma kise ekashigin ba kam ehenname alugandu deke gotuge mifahar minimme nimumaki emme rangala HPA nimmi nimumen no ei kurimme salgon faha kuriso gota mi kinabeku mi wagut duwaskolaki raj madeya ziyaare ko maadega vyafari kuruma mikala kaddattake gawle duwas kolka befa kulliyaka arega minimmi mi maaden furagen deveni PCR test hada ege negative natija libigen kaba den mi rega mi kiutake hadi guma ko SPM mevani ituru deduwa heddifa enname suwalaki deduwas terega maaliya ziyaare ko huriha mena ide mi kulpi test heditana to den fiyawaluta mi alammi inge to fiyawaluta alammi hamekane midus kola dima ko fakaynu fiyalutan alanje henge to abadues ei paha kollere mi ama mi walking hata kolon paha kollem beenumbe ආහාර ಫಿಶ್ගෙන් දිය ಇಂಗೆ to hulma de gama tida mi exact ada dolgona neguna sigara ha pure gina mi hunge to hulma de ga jamavegen baby bodu music show ekak ko eru eta ko fiyavalegen lipakaenne dengal menna fenegen diye pudu ga sales dina ko maliya hulma de gama night market take bebigen diyata nuniyamu divihim buna he ungule bazar take bebigen diyata ege tanen he fiyalu take elifaka emme ka sigumba gota fiyalu take elifakaenne den mitennani maade magumatiga mi masku dala nuniyamu masku daddoliga nuniyamu tumbuli foruwam beken masku alagen ule efaratta kavesmi alam mithe fiyalu take elifakaenne den ama ure bahatta bikada nimmumuge kuring ege kuring alanje baawar fiyaluta buri fiyaluta naala mi adatuta kulliyaka macca diuma ekko adatuta mi maccan arani amekade rayitunge sababunne bunwe kannonna ninge to mige ebe tamtizi idara takun nuniyamu ekamege bedenidi paratunde kurunje kantatta mi sidalugata fiyaluta hama pudu galamu medade pudu fiyaluta galamun diyaname tenigene nude inge to mi adatuta tappata nalgona em paha kollan mi re iye adata ten ati gayakanaka dekadire baru ebe mieduge nati data libe iye ekanige rajya tinsteka addi hataru hu covid positive diru egitere mi greta maade area vidingiri ulumade maade mi tinda misarhaddu sateka fansa timmihu ko mewani bayya positive pengeto sateka fansa timmihu bayya positive diru mi war podu adaden mi bidalu irdige kuring alumna penigen dia maade teris mi hu talis mi hun edadu ko hurasa kulliyaka sateka macca adadu to jehileru mega ebuhur inge to mi idara tawge dohali algo midanni idara takun alanje he
එම්මේ එකසිගෙන් ෆියවලුත නේලුමුගේ සබබුන් මේ නතිජාය නූනි මීරතක ආමයා මේ ගොස්ස මෙවන්නේ කෙනකෙන් මෙතන රාජ්‍යයේ අහෙන් අතොලත මිබුනි මාද පියව මාද සරහතු පියව රාජ්‍යයේ බිහුන් තිරෝලේ හෙන් දර්ශන දෙක එකනි සතේක දෙමිහුන් බයියක් මෙවනි පොසිටිව් එපා සතේක දෙමිහුන් රාජ්‍යයේ මේ මිහුන් උලේ රත්තකුම් පොසිටිව් ඉරු මිරස් අස්ලු අපි බොඩු අදද මේ මෙහෙම අල්ගන බොඩු අදද කේ මෙදන්නවන්නේ කොවිඩ් ගාල්ගනේ උලේට දියාහරු මිවි सरकारों इदारा तक साधक सरकार बदनाम कुरा का नूनी हम बाकी पारात के बदनाम कुरा तक्का वहाँ के नो है ना मैं कोविड को अल्गुमें दियार उलेजे दियार उलुंगिरु इदारा तक एम्मे कसी गेंबा गोता मी मस्त नूनी मी कोविड के कंता मैनेज कुरेगुन्नमा मियदु मी दिहास बाविस्वना हार फेसिगे न्यायरु मिहा बोडु आददक मियदत उफुदिगे असलु हकीकतुगा दान जेसोगे अल्गुन का नुफने हेमी अल्गुन बेकेगतुगा පාරක මිගදාන හුරිහා බේපුලම් පාරක හිඟම ජේ ජවාබ කරනෝන්න නුන්කම එනම තලගොන දෙකේකතු කම තම්පීසි ඉදාරා තක මේ එමෙ රංගලා මිකන් තම්පීස නුකුරෝමගේ නතිජා ඉගෙතො මෙපෙනගෙ මෙතනි තිෆා කරගත මේක කුරින්වේ සම එක හෆ්ලාත බාවා ආදී ගින බයකු එතනකන් එව්වේ ගින හරකයතකින් හිඟාෆවේ මේක කුරිගයි සබ්බයි ෆරාතකම් ෆාහා කුරේ බයිකාලගේ ජල්සාත බේවමා ආදී බයිකාලගේ ඔකේෂනල් ඉවෙන්ට් තබ්බස් हमेकनी ए दुवस्तक दिमाकोशे मी बै लुइता देविके मिदनी एगुतुं हमति फाहा कुरिगुतन न्यूया फाहा कुरमबे सम स्टेज शो तक आदि मिकाल बै इवेंट त बेबुनिरु गहमति फाहा कुरिगुतन नाइट मार्केट सम मालेगविस बेबिगेन देहनमिस मे फाहु नाइट मार्केट बेबिगेन देरुगा मी मा बोडम मी हु गिनकमुगे वाहक देकेवी ए फारो बंदुकों अनिकावे सुद्द देवे अनिकावे बंदुकोगेन मुजाहरतक वेसम कुरितं फेनिके मिदी एगे फहं अनेका मिवनी फियवलत वरुगद कुरिकमुगे वाहकत फाहकोफ दें इविगे मिदिया अने वाहके की देदुवस दीफा मिवनी पीसीआर टेस्ट हदं अदि हेदुम फोनुनी दतुरु नुकुरिवेने कमा दें एगे तेरेगा फाहकुरें जेकमकी बार दुवस अनेकाविस टेस्ट हदागेने फुरेनी इहातन क्यूतकं अव्यस कालगे लुइतकं अन्नानेकम गबूल कुरवेत नुनियामो इतुरु बदलतकं एचपीएं मी दोस्तक मिबुनी मी फाहा कुरागुतं मी पीसीआर टेस्ट हेदुमं इतुरु लुइतकं गेन्नानेकमं अव्यसरकं मी अंदाजा कुरवेतोय अरे मी पीसीआर टेस्ट के वाहक दक्काले वल्गुनु स्नेदु गुलाल सिप्पी दायरा गुले पे फरायतका मी मालूमात इको मी रंगलगाम साफ कुरम को में स्नूसरी गाइसे तो में बचे है और पीसीआर टेस्ट के वाहक दक्काले में फरायतक मुनि पीसीआर टेस्ट की बिहार व्यापारी गोतुका बयको कुरा कमे गोतु इंगे तो वारा हितामा पूरी वाहक में दक्कने पीसीआर टेस्ट कोविड की मुनि दुनिया दिमागी मी बोडु मुसीबाते अलगुन एम्मेना हम दिवे राज्य एकजन मुनि दुनिया कोविड का एबती बिंगे तो इतना बाय के इतना दिवे इतना आयदा के इतना बाय को इतना माइंड ने इतना बफाइन ने इतना खुदिन ने दुनिया दो का फहिना में मी हत्ता से दंडे वालों के बगोरी कोविड मुस्तंद भी मारेंगे तो पीसीआर टेस्ट के वहाँ के धक्का ले इसमें अलगुन विफाह कर लेंगे तो नहीं वारा इतना मोरी वहाँ कलमन पेन के लिए एम पुरतन राज्य के पीसीआर टेस्ट हादम पेशी अलगुन के मौलूमात कोकम को नुआना में 17 स्टेक रुपया या नहीं है कि बोला कहेंगे तो एरो दिवे हुरिहा रही तुम तिबी हम इक्को पुरबन देगा अपने आत्मसा मसक्कत नुकुरे हालु का आमदनी लिबे ने गोते नति तिबी तिब्बा 17 स्टेक रुपया पीसीआर टेस्टिंग आदि प्राइवेट क्लिनिक तक होंगे तो एरो सम सरकारों के मी अवाह के सरकारों मी हिले हदाते तंत मुरी है नमे हिले हदं मी कोन गोते बे सागुदी के दामे होनो पुरी गिरवान हिले हदं दामे हो ए एम्मे बोटा के एम्मे एकसिंगे बाबर केट नुकुरे होने देन मी सिरदावली गोता मिमहु इतुरु देदुवस दीसमयोति मिमहु पारे आमेया निहार एसपीएम विदालवा गोतुम पीसीआर टेस्ट मी नहदा हदं एबजे हेनम नतीजा नुदिपुन से बराशा फुरादिन इबदेवे नतीजा दिबेन क्वारंटाइन का हुन्नम मिजेने देदुवस तिनकम कोलगोंडु का मी देदुवस दिनकम कोलगोंडु के हिते नुबुने मी क्यूतका एबिसरे के लुए गांडान कमका एसपीएम विदालवी इतुरु सेंटर तक गायम कुरुमुगे मासके कुरमुंदावा के हेनमे आदि अमदी सिपे मी गेने पकान हुए हेनमे गेन्नान कम अलगोंडु उम्मीद मिकुरने then PCR test के वाहक दक्काली में बेंगा हम अलगोंडु भितु को प्रदेश वाले PCR test और लिबे इंगे तो बिहार अलगोंडु में तो कमिश्नर का बालादी मालूमात बालादी साथे फर्स्ट रुपया या साथे 50 रुपया देमे तो आउट को PCR test और लिबे इंगे तो नेगेटिव नतीजा मी अलगोंडु में मिसनालन जे वरा बोर्ड का कोविड बाइया पॉजिटिव भी मी हेवियस एना बेणुम बेज्जामु क्लिनिक का नोने प्राइवेट ताका दिनीमा
මේ එබෙ ලිබේ නෙගටිව් නතිජා එහෙන් කමු මේ එව්වසරක සිස්ටමැටික් කො නෝනියම මේ බදන්ජේවර බෙරිගෙන නෝ මිකම මිදණේකි අල්ගොණු දෙකේ ගොතුක මේ ගහම කුරම්බිකම කේ මේ SPA ගේ දසුන් මේ හෙල්ත් මිනිස්ටර් ගේ දසුන් එබා වේ එක් මේ තන ටෙක් කියාප වකේ බයි සාසකෝ මේ කම අදාපා මේ වකේ කුඩ ජමියන් කා යන්නේ කොට වුණ ඉෆවලි එබේපුලෝ මේ රංගලා මිකන් දිරාසා කුරම්බි දැන් ඒකේ තුන හම පහන් කොල්ලේ राज्य का एवं भी हम इसके दायरे में बारह माती साउदी महासिल को किंतु बेफुल मिका कंतत्ता को तेरे अब दी है पूरा में तेरे कोकिंग बेफुलों के दफा तका मशवरा तका एक मिकम कुरिया गेंदम भी एहनो न मा कुरी में स्वाहा को देंगे एक नो को मुसन निकल हो दा फरात में पीसीआर टेस्ट के तेरे हम हो द मुन दानेंगे तो तेंगे एक तुरंग हम स्वाहा कोल्लम बेणु में पीसीआर टेस्ट के में वाह का दक्का दार में टेक में अगुन में कुरी में धन्यवाद देते तो टेक टीम के वाह का टेक टीम के पाएंगे इस बेफुल में प्राइवेट क्लिनिक तक के हिस्सा तारूंगा तुगा तिबे वाह के तलगुन में हम अडुई के दे एमबीमा मीगा एम रंगला पेरेंजे है वारा सरकार के इदारा तक में बचे है बलम मी दक्कनी कुड़ा खमे के वाह के नुंदे तो अगुन में मी दक्कनी दिवे राज्य कन्यनो मुली दुनिया गिमावी वाबाय के वाह का मी वाबा के सबों एकबे को निकमेति वेगेंदा है अनेबे को मुस्तदे वेगेंदी उम्मी एवसर का मी बुद्धि कबूल करे वाह के नुंदे तो आदा यगेन मिस मेकमा गुलिगे मिहिं कुल्लिया मिकहलिगे बदल तके गेन्नकम बनेवे अरयतुंगे गिना शकवा तके हुन्नाने मिफद वाह के तके मी हबर गडीगा हिस्सा कोल्लम वेज्जामु फुदेर कवगुतेस बेनु बानी करे एनमेस मी वगुत कोले हुस्कर दिनी त्रिहन वरबड़ा शुक्रियागे तो आज वरबड़ा मरहबा आंगे कुरे मुरी हबर तक को इस्तिहारों के कुड़ वगुत को कफो बदल कोलान बल्लो जकी आद बैवर कित गेंदनी मेवुर मागिना कोक्को स्नेरु कीवे न हुट्टुवी पिकपक अरवाद मिनुंतो पिकपक विस्नेरु ये मागिने कियाफ ती कोच तति गेंदनी दोंकलो मेक्सिकोम का फिहारे हुलवाफी मियोत्ता फरीदी मौगा हुआ फोन डेल लैपटॉप डेस्कटॉप सनटॉप नंग हुस्कों एहरी की फाडु के एसेसरीज मिरे मी तुत्तुना के बातुडे हुरिया एच्चें हमकोल्लागे मिदनी मिहारोस मशक नुदेवेयो एना बेनुवा वरक एहेंवीम साबस कदे एना वरक गेजेटु आने नेक्स्कॉम सोसम मग आदि फरीदी मग बेको मडिस कार्ड सेंटर हो सके तो मिगुलादी अश्वर दो को लुइलोना गुलिगे लुइलोना एमको हदाफे रीपेमेंट हदाफ में कार्ड अंगे मैं कार्ड के मालूमात बेनुवे रीपेमेंट समालवे बैंक गुलिकम हीवीएस कार्ड के मालूमात हिस्सानु कुराते कस्टमरों के कार्ड के मालूमात होदम बैंक ऑफ मालदीव्स को नुगुलाने Terifeng emmenang abadues खबर बलन तिबे में फरात का दिसे फर मरखबा दनम में हिसाब तफसील में बयालनी माई सिटी के मगतोगा दुंफतुगे इस्तेमाल कुरान तंतंग हिदमा सरकारों एदुनु नमस ए एगुत कव्वेस तायदु कुरा कमे नुंकमा माले सिटी के मेयर डॉक्टर मोहम्मद मुइज विदालवी खबरों के तफसील मिकमा गुलेगुतुम वीटीवी के प्रोग्राम का वाहक दकम मुइज विदालवी
ಆಮುಂ ಉಳೆ ಎವ್ವೆ ಸರ್ಹದ್ದೆಗ ದುಂಫತುಗೆ ಇಸ್ತಿಮಾಲ್ ಕುರಮಕಿ ಎಮನಿಕ್ ಫಾನುಸ್ ಅದಿ ಮಾಲಿ ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲ್ಗೆ ವೆಸ್ ಎವ್ವೆಸ್ ಗೊತಕ ತಾಯ್ದು ಕುರವಾ ಕಮೆನ್ನು ಕಮ ಮೇಯರ್ ಮೊಯಿಸಿತ್ರ ವಿದಾಳವಿ ಮಿಹಾರವೆಸ್ ಮಾಲಿಗ ದುಂಫತುಗೆ ಇಸ್ತಿಮಾಲ್ ಕುರಮಂ ಹುರಿ ಫುರ್ಸತ ಮದು ನುಂಕಮಶಾ ಕೆಫೇತಕ ರೆಸ್ಟೋರೆಂಟ್ ತೋಗ ಹದಾಫೋನ ಉಸೂಲ್ ತೋಗ ದಶುಂ ಎ ಫುರ್ಸತ ಮಿಹಾರವೆಸ್ ಲಿಬೆ ಮುಂದಾ ಕಮ ಎಹಂ ಕಮ ಮಗಮತಿಗ ಎ ಫುರ್ಸತ ಲಿಬಿಗೆನ್ ದಿಯುಮಕಿ ಎಮ್ಮೆ ರಂಗಳು ಕಮ ಎಗುತುಗ ಎಮನಿಕ್ ಫಾನು ನುದೆಕೆ ಕಮ ವಿದಾಳವಿ ಮೌತೋಗ ಸ್ಮೋಕಿಂಗ್ ಬೂತ್ ತಂಗ್ ಹಿದ್ಮುಗೆ ಸೋಬನ್ ಲಿಬೆ ಫಾದಾ ಅವರೆನ್ ಲಿಬೆ ಗೆಲ್ಲುಂ ಬೊಡುಕಂ ಫಾಹ ಕುರವಾ ಮೇಯರ್ ವಿದಾಳವಿ ಏಕಮುಗ ಸರ್ಕಾರಂ ಎಹಿತಿರಕಂ ಫೋರು ಕೊದ್ದೆನ್ ಜಿಹೆನ ಸೌಬೆ ನುಫೆನ ಕಮ ಮಾಲೆಗ ಮಗುತೋಗ ದುಂಪತುಗೆ ಇಸ್ತಿಮಾಲು ಕುರು ಮಣಾಕುರ ಮಾಲಿ ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲು ನಿಮ್ಮಾಫನಿ 16 ಮೇ 2016 ವನತು ಅದಿ ಎಫೋ ಮಾಲೆಗ ಮಗುಮತಿಗ ದುಂಪತುಗೆ ಇಸ್ತಿಮಾಲು ಕುರು ಮಣಾಕುರ ಮಟಕ ಕುರಂಜಿಹೆ ಕಂತತಂ ಎಚ್ಪಿಯ ಕುರಿಗೆ ಕೌನ್ಸಿಲು ಬನಿ ಹವಾಲು ಕುಫಾ ಅದಿ ಬೂತತೋಗೆ ಮಾಸಿಕ ನಿಮ್ಮುಮಾಯಕು ಎಕನ್ ತಂಫೀಜ್ ಕುರಂ ಏರು ರಾಫಾ ವಾಕಮ ಮಾಲಿ ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲ್ಗೆ ಡೆಪ್ಯೂಟಿ ಮೇಯರ್ ಶಮಾ ವನಿ ಮೀಗ ಕುರಿಂ ವಿದಾಳಿಫ ಮಾಲೆಗ ಅಮಾಂಕಂ ಗಾಯಮ ಕುರ್ಮ ಫುಲ್ಹುನ್ನ ಸಲಾಮತಿ ಭಾರತ ಗುಳಿಗಂ ಹಾಸ ಆಪರೇಷನ್ ಹಿಂಗಮುಂ ಅಣ್ಣಕಮ ಎಂಎನ್ಡಿಎಫ್ ಬಣಫೆ ಎಂಎನ್ಡಿಎಫ್ ಬಣಿ ಮೀ ಫುಲ್ಹುಂಗೆ ಎದುಮುಗೆ ಮತಿಂ ಹಿಂಗ ಆಪರೇಷನ್ ಕಮ ಮೀ ಆಪರೇಷನ್ ಫರಾಫನಿ ಈಜೆಗ ಬಹುತೆಗ ರೈಯತುಂಗೆ ಸಲಾಮತ ರಕ್ಕಾತಿರಕಂ ಕಶವರ್ಕೊ ಮಾಲೆಗೆ ಅಮಾಂಕಮ ರಕ್ಕಾತಿರಕಂ ಯಕೀನ್ ಕುರ್ಮ ಗೊತ್ತು ಮಿಹಾಸ ಆಪರೇಷನ್ ಫರಾಫನಿ ಫುಲ್ಹುಂಗೆ ಎದುಮುಗೆ ಮತಿಂ ಎಂಎನ್ಡಿಎಫ್ ಗೆ ಎಹಿ ತಿರಕಮಾಯಕು ಗುಳಿಗೆಂ ನಮುಕಾಕಮ ಬಯಾನು ಕಾಪುನಿ ಫಾವೆ ಸಲಾಮತಿ ಹಿದಮೆತಕುಂ ಕುರಿಯಗೆಂದ ಮಿಫದ ಆಪರೇಷನ್ ತಕಂ ಆಮ್ ರೈಯತುಂಗೆ ಫರಾತುನ್ ಲಿಬುಮುಂದ ಎಬ್ಬಾರ್ಲುಮ ಮಿಫರ್ತುಗ ಆಮ್ ರೈಯತುಂಗೆ ಫರಾತುನ್ ಲಿಬುಮುಂದ ಎಬ್ಬಾರ್ಲುಂ ಮಿಫರ್ತುಗ ಫಾಹಾಕೊ ಶುಕ್ರ್ ದನ್ನವಾ ಕಮವೆಸ್ ಸಿಫಾ ನೆರುನು ನ್ಯೂಸ್ ಬಯಾನು ಕಾಪುನಿ ಫಾವೆ ಇಸ್ಲಾಂ ದೀನ ಫುರಸಾರ ಕುರಿ ಗಾಫ್ತಾಲ್ ತಿನದು ಅಲಿವಾಗೆ ಮೊಹಮ್ಮದ್ ರುಸ್ತುಂ ಮುಜ್ತಬಾಗೆ ಮಚ್ಚಂ ಹಿಂಗ ಶರಿಯತುಗೆ ಮಿಯದುಗೆ ಅಡುಹುಂ ಕ್ಯಾನ್ಸಲ್ ಕೊಫಿ ಕ್ರಿಮಿನಲ್ ಕೋರ್ಟ್ಗ ಮಿಯದು ಹೆಂದರು ನುವಗಡಿ ಸುಮಿನಟ ತಾವಲ್ ಕುರಿ ಮಿ ಅಡುಹುಂ ಕ್ಯಾನ್ಸಲ್ ಕುರಿ ಸಬೆಂ ಎ ಕೋರ್ಟುಂ ಹಾಮ್ ಕೊಫೆನುವೆ ರುಸ್ತುಮಕಿ ಇಸ್ಲಾಂ ದೀನ ಫಾಳುಕ ಫುರಸಾರ ಕುರ್ಮುಗೆ ಸಬುನ್ ದೇಹಾಸ್ ನವಾರ್ ಬನಹರ ದೇಹಾಸ್ ವಿಹಿವನ ಹರ್ವಿಸ್ ಫುಲ್ಹುಂಗೆ ಬಿಲ್ಮ್ಗೆ ದರ್ಶಕೆಂದಿಯ ಮಿಹೆ ಏನಾಗೆ ಮಚ್ಚ ದವಾ ಕುರ್ಮಂ ಇದು ಕೋಟ ಫುನ್ವಾ ಫನಿ ಮಿ ಹುಸ್ವಿ ದೇಹಾಸ್ 21 ಹರುಗೆ ಮಿ ಹುಸ್ವಿ ದೇಹಾಸ್ 21 ಹರು ಏನಾಗೆ ಮಚ್ಚ ದೌಲತು ದೇ ದವಾಯಂ ಉಫ್ಲಾಫ್ ವೆ ಎಗತುಂ ಒರಿಯಂ ಖಾಡು ಗೆಂಗುಳುಮುಗೆ ದವಾಗೆ ತುರು ದೀನಿ ಎಬ್ಬಾವಂತಕ ನಗಾಲಂ ಉಳುಮುಗೆ ದವಾ ಏನಾಗೆ ಮಚ್ಚಂ ಉಫ್ಲಾಫ್ ವೆ ದೀನ ಫುರಸಾರ ಕುರುಮುಗೆ ಮಸಲಾಗ ರುಸ್ತುಂ ಹಯ್ಯರು ಕುರುಮುಂ ಫುಲುಹುನ್ ನದಿಂ ಬಯಾನುಗ ಐನಾವನಿ ಎಕಮಂ ಯುತಿರಾಫೆಫಾ ಅದಿ ಇಸ್ಲಾಂ ದೀನ ದೆಕೊಳಂ ಏಕಿ ವಾಹಕ ತವ್ವೆಸ್ ಬಯಾನುಗ ದಕ್ಕವಾಫ್ ವೆ ಕೋವಿಡ್-19 ಸಾಬುನ್ ರಾಜ್ಯಕ ಅಳಫ್ವಾ ಫಿಯವಳತಂ ಹಾರುಕಶ್ ಕುರಿನ ಮೆಸ್ ಕಮಾಂಡೋ ದಾಯರಾಗೆ ಬೈ ಎಲೆಕ್ಷನ್ ರಾವಫಾ ವಾಗುತ ಕುರಿಯ ಗೆಂದಾಣಿಕಮ ಎಲೆಕ್ಷನ್ಸ್ ಕಮಿಷನ್ ಪುಣಫಿ PSMಗೆ ಪ್ರೋಗ್ರಾಮಿಗ ವಾಹಕದಕವಮುಂ ಎಲೆಕ್ಷನ್ಸ್ ಕಮಿಷನ್ಗೆ ರೈಸ್ ಫುಅದ್ ತೌಫೀಕ್ ವಿದಾಳುವಿ HPI ಕೋವಿಡ್-19 ಗುಳಿಗೆಂ ಅಳಮುಂದಾ ಫಿಯವಳುತ ವರ ಗಾತುಂ ಬಲಮುಂ ಅಣ್ಣಕಮ ಅದಿ HPI ಅಳ ಫಿಯವಳುತಕ ಎಗ್ಗುತ ಕಂಕಂ ಕುರಿಯ ಗೆಂದನ್ ರಾವಮುಂ ಅಣ್ಣಕಮ ವೆಸ್ ಫುಅದ್ ವಿದಾಳುವಿ ಮೀಗೇತುರು ಫುಅದ್ ವಿದಾಳುವಿ ಫಿಯವಳುತಂ ಹರುಕಶಿಕೊಫಾ ವೀನಮವೆಸ್ ಅಣ್ಣ ಫೆಬ್ರವರಿ ಮಹುಗೆ ಫಸ್ವಣದುವಹು ಬೇವುಮಂ ಹಮಜಿಫಾವ ಕೊಮಂಡು ದಾಯರಾಗೆ ಬೈ ಇಲೆಕ್ಷನ್ ಕುರಿಯ ಗೆಂದಾಣಿಕಮಶ ಇಂತಿಹಾಬ್ ಕುರಿಯ ದಾಣಿ HPIಗೆ ಗೈಡ್ಲೈನ್ ನ ಎಗ್ಗುತಕಮ ಕೊಮಂಡೋ ದಾಯಿರಾಗೆ ಬೈ ಇಲೆಕ್ಷನ್ ಮಿ ಬಾವಣಿ ಎ ದಾಯಿರಾಗ ಹುಣ್ಣೆವಿ ಮೆಂಬರು ಹುಸೇನ್ ವಹೀದ್ ಅವಹಾರವು ಮಗುಳಿಗೆನ್ ಮೆಂಬರು ಹುಸೇನ್ ವಹೀದ್ ಅವಹಾರ ವೆಫಾವಣಿ ಕೆನ್ಸರ್ ಬೈಯ ಫರ್ವಾ ಹೋದ್ದವಮು ಗೆಂದವಾತ ಗಿನ ದುವಸ್ತಗೆ ವೆಫಾವಣಿಕೊ ಹುಸೇನ್ ವಹೀದ್ ಅವಹಾರವಿ ಎಡಿಕೆ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಗ ಫರ್ವಾ ಹೋದ್ದವಮು ಅಣ್ಣಣಿ ಕೊಮ್ಮಿದಿಯ ಡಿಸೆಂಬರ್ ಮೌಗೆ ಸಾದವಣದುವಹು ಸ್ಕೂಲ್ ತಂಗ್ ಅಲುಂ ಹುಳುವಾಯರು ರಕ್ಕಾತಿರಕಂಗೆ ಫಿಯವಳತಂಗ್ ಇತುರ ವರಗದ ಕುರ್ಮ ಎಡ್ಯುಕೇಷನ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಸ್ಕೂಲ್ ತಕಂ ಅಂಕಾಫಿ ಸ್ಕೂಲ್ ತಕುಗೆ ಫಿಯವಳುತ ವರ್ಗದ ಕುರುಮಂ ಅಂಗ ಸ್ಕೂಲ್ ತಕಂ ಎಡ್ಯುಕೇಷನ್ ಫಣುವಿ ಸರ್ಕ್ಯುಲರ್ಗ ಬುಣೆಫವಣಿ ಬೇರುಂ ಅಣ್ಣ ಕುದಿಂ ಅದಿ ಸ್ಕೂಲ್ ಮುವಜ್ಜಫುನ್ ರಾಜೆ ಅಣ್ಣತ ತಿನೆಂ ಅದಿ ಫಸ್ತುವಹುಗೆ ತೆರೆಗ PCR ಟೆಸ್ಟ್ ಹದ ಅದಿ ಎ ಟೆಸ್ಟುಗೆ ನತೀಜಾ ಲಿಬುಮುಗೆ ಕುರಿನ್ ಸ್ಕೂಲಂ ಹಾಜಿರು ನುಬುಮಂ ಎಂಗುಮ ಮಾನಿಟರಿಂಗ್ ಹಾಲತುಗ ಒಣ್ಣ ರಶಕುಂ ಕುಜ್ಜಕು ನುವತ ಮುವಜ್ಜಫಕು ಎ ರಶಕ ಗೊಸ್ ತಿನೆನ್ ನುವತ ಹತರ್ದುವಹುಗೆ ತೆರೆಗ PCR ಟೆಸ್ಟ್ ಹೆದುಮಫಹು ನತೀಜಾ ಲಿಬುಮುಗೆ ಕುರಿನ್ ಸ್ಕೂಲಂ ಹಾಜಿರು ನುವೆವೆ ಗೊತಂ ಹಮಜ ಸಫವಾ ಕಮ ಇತುರಂ ಅಳಫಾವಾ ಫಿಯವಳುತಕಕಿ
ಸ್ಕೂಲ್ಗೆ ತೆರೆಗ ಕುದಿನ್ನ ಮುವಜಫುಂ ಹುರಿಹಾ ವಗುತೆಗ್ಗಾವೆಸ್ ಮಾಸ್ಕ್ ಅಳಾಗೆನ್ ತಿಬುಮ ಸ್ಯಾಬೋಣಿಲಾಗೆನ್ ರಂಗಳಂ ಎದ್ದೊವೆವೇನೆ ಇಂತಿಜಾಮ್ ಹಮ ಜಸ್ಸಫಾ ಹುರುಂ ಮಿದುವಸ್ವರು ಸ್ಕೂಲ್ಗೆ ತೆರೆಗ ಗ್ರೂಪ್ ಹದಾಗೆನ್ ಎವ್ವೆಸ್ ಮುವಜಫಕು ನುವತ ದರಿವರಕು ವೆಸ್ ಕ್ಯಾಬೊಯ್ ನುಹೆದುಂ ಸ್ಕೂಲ್ಗೆ ತೆರೆಗ ಗಾಯಂ ಕೊಫಾವಾ ಇನ್ಫೆಕ್ಷನ್ ಮೆಷರ್ಸ್ಗೆ ಕಂಕಂ ಫುರಿಹಮಯ ತಂಫೀಸ್ ಕುರುಂ ಮೀಗೆ ದೇಹರು ಕುರಿನ್ ದೇಹಾಸ್ ವಿಹಿವಣಾರು ಮಾಲೆ ಸರಹದುಗ ಕೋವಿಡ್ಗೆ ಹಾಲತು ಗೋಸ್ವುಮುಂ ಗ್ರೇಡ್ 7 ಫೆಶಿಗೆನ್ ದಗ್ ಗ್ರೇಡ್ ತಕುಗೆ ದರಿವರುನ್ನಂ ಆಹಾರಕ ಬುರೆ ಗಿನದುವಹು ಸ್ಕೂಲ್ ತಣ್ಣಾಗೆ ಅದೆ ಮುಂಗೆಂದಿಯೈ ಆನ್ಲೈನ್ ko male saratuga anekka ves covid nawara feturen feshuma guligen HPA miharu annani rakkatirikamuge fiyawaluta warugada kuramun egotu male sarahadun ehen tanaka daturu kureveni vaccine ge dose ta furihama nowa faratennama sada duwahuge quarantine furihama kuran jehenekamasha quarantine undu kureveni sada duwahu quarantine furihama kurumafahu PCR test hada natija negative womunkama ves HPA imbuni egotan amal kurinama ves mige terega mifada mihunna ekuga daturu kuran jehe vaccine nu jehe umuruge kudakudi nu himenene kama adi kuriyan oy de duwasterega male in rarasha daturu kuran jehe farataka de goten ihtiyar kurevidane kaman HPA in adita duwahuge rewani bunefa ei male in sample negumafahu daturu ko natija liben den quarantine ga hurunnuata rasha daturu ko rashun sample naga test kurumafahu test natija liben den quarantine ga hurun kaman HPA bune fawani male sarahadun rajyege ehen rarasha daturu kuran jeheni covid safe portal in negative natija dakka fawa namakama adi quarantine wuma daturu kura faratakun halu belum portal in hudda hodagen noni daturu nukuruma ves agency in anga वेफार के दारम फाहा कुलवे खबर तका दुनिया का मसरम फाहा कुलवे खबर आया को इस्तिहारों के पूर्ण वक्त को कफो बात लो कल्याण Svanden tien fängisstraff koffia. Vi pulfurade vi har fängisstraffan. Ni avslutar ämnen kommer då att tycka att den golanya till straff koravani. Ni kuliga vad har fäng. Tan tan ta. Fena vet du snabba. Straff koravama. मैं संबंधन व्यापार के दारम फाहा कुलवे खबर तक मैं हरुगे तेरेगा 13 क्यूबिक मीटर के दे थांग माली सरहद का बहट निमाफ वाकमा MWC के मैनेजिंग डायरेक्टर हसन शाह विदालवे MWC के मैनेजिंग डायरेक्टर हसन शाह विदालवे मालेगा फिन रक्का कुरान निजाम गायम कुरम के ये कंपनी कुरनिम्मा प्लेन कोफा वाकमे कमा मेगेतुरन शाह विदालवे सरकार मिहार कुरीगे SDO रेडी मिक्स हिंगे बिंग मालेगा फिन रक्का कुरान निजाम गायम कुरमंग एकुंफन्या हवाल कुफा वाकमशा आदि मिहार एबिमुगा फिन रक्का कुरान निजाम गायम कुरमगा मसके फशाफ वाकमा मेगेतुरम फिन रक्का कुरान निजाम गायम कुरमा मालेगेन्न तांगी तकंग एडवांस पेमेंट वेस मिहार दक्का वाकमशा फिन रक्का कुरान निजाम गायम कुरमगा मसके लसवा मैगन सबकी मिहार हदाफा डिजाइन बादल तके गेन्न जिहुकमा शाह विदालवी मेगेतुरम शाह विदालवी MWC गा ಹಿಂಗೆ ಅಲಿಫಾನುಗ ಹಾಯಸಾಫಹು ಇತುರು ಬಯ ಸರಹದ ತಕು ಫೆಂಗ್ ಫೆದ್ದೇನೆ ನಿಜಾಮ ಮಿಹಾರ್ ಹಮಜೀಫಾ ವಾಕಮ ಎಗತ ಮಾಲೆಗೆ ಹವೀರಿ ಹಿಂಗುಮುಗ ಬಹಟ್ಟಾ ಫಹುರಿ ಎ ಕಂಪನಿಗೆ ಫೆಂ ಪ್ಲಾಂಟ್ ತಕುನ್ನ ಕಲಾಫಾನ್ ಸರಹದುಗ ಹುನ್ನ ಫೆಂ ಪ್ಲಾಂಟ್ ತೋಗೆ ಇತುರುಂ ಹುಳುಮಾಲೆಗ ಹುನ್ನ ಪ್ಲಾಂಟ್ ತಕು ಫೆಂಗ್ ಫದ್ದೇನೆ ಕಮ ಶಾಹ್ ಇದಾಳವಿ
डिसेंबर महो मीराइन 2.3 बिलियन रुपया बालागन फे डिसेंबर देहा से काव्योगा मीराया 2.3 बिलियन रुपया बालागन फवाकमा मीरा मालूमात फावे मे अददके वेतवेदी आहारके मि मुद्दतुगा लिबुनु आमदनी अव्वरे नुवदिहा फस इंसत्ता इतुरु आददे अदे डिसेंबर देहा से काव्योगा लिबेने कमंग अंदाजा कोफावा आददव्वरे 40 फस इंसत्ता इतुरु आददे मीरा मालूमात तेगुतुगा डिसेंबर देहास विहिगा लिबुनु आमदनिया अळा बलायरु डिसेंबर देहास काव्युगा लीफावा आमदनी इतुरुमुगे मैगनु सबकी जीएसटी इनकम टैक्स ग्रीन टैक्स आदि एयरपोर्ट टेकुहा फीगे गुतुगा लीफावा फैसा इतुरुहुं मिगतु नवंबर देहास विसा अळा बलायरु नवंबर देहास एकाव्युगा दिवि राज्य जियारे कुफावा फतुरुवेरिंग आददु 4 गुण इतुरे फावाकम मीराइम फाहा कुरे मेगे सबके देहास विहिबन आहार कोविड नवारेग सबम फतुरुवेरिंग जियारे कुफावा मेंबर मदेफा वमुकमविस मीराइम फाहा कुरे मेगे तुरंत देहास का विश्वनाहरुगे डिसेंबर महो लीस पीरियड एक्सटेंशन फीगे गुतुगा आमदनी लीफवमके डिसेंबर देहास विहिगा लिबुन आमदनिया अळा बलायरो डिसेंबर देहास एकाविहुगा लीफवा आमदनी इतुरुमुगे सोबेकम मीराय बुणे मिफी डिसेंबर देहास एकाविहुगा मीराय लिबिफैनवे डिसेंबर देहास एकाविहुगा मीराय बलागें आमदनी के एम बोडबैंग हिस्सा कुरनी जीएसटी अदी 40 इंसत्ता नुवस्ते का फंसास 2.7 मिलियन रुपया देंगे में बड़ो आमदनी लिफावनी टूरिज्म लैंड रेंट गुतुगा ए 24 इंसत्ता नुवता 70 का अड्डिया 5.7 मिलियन रुपया मेगे तुरुंग लीज पीरियड एक्सटेंशन फी गुतुगा सते का फंसास 3.5 मिलियन रुपया इनकम टेकुगे गुतुगा नुवदिया 5.1 मिलियन रुपया ग्रीन टेकुगे गुतुगा नुवदिया 4.4 मिलियन रुपया आदि एहनिहे टेकुहा फीगे गुतुगा 243.1 मिलियन रुपया लिबिफावे डिसेंबर देहा से काव्युगा बलागन फावा आमदनी के तेरेगा सते का 5.4 मिलियन अमेरिका डॉलर वेस हिमेने दुनिया के मसरम फाहा कुलवे खबर के तफसीला बैलर 100 कारसा का कुरमते फावा लंका के दारन्य लुइदी एही वे देवुमा लंका के रईस गोतबया राजपक्ष चाइना के फॉरेन मिनिस्टर वंग यी के अरिहुगा एदिवडागे फे रईस गोतबया मिफदांग एदिवडागे फामनी चाइना के मिनिस्टर मिवगुत लंका कुरम गेंदवा दातुर फुलगे तेरेंग चाइना बनी मेगे कुरिंग लंका $1 बिलियन के लोन ततु कफा नमस लंका मिवगुत वनी बेर फैसा होदंग इंतहा दतवे 100 कारसा का कुरमतेफा राजपक्ष ओफिहुं नेरुन बयाने का बुनी कोविड नवारे के सबुंग एगमगे 100 अराफवा लोलमंग हाले लिबेंदिंग दारनि दक्कागुता बादल गेनस्तेवमा रईस एदिवडागे फावाकमा चाइना की लंकायंग एम्मे गिने दारनि दोकुरी कामु ए इंटरनेशनल फाइनेंशियल मार्केट एशियन डेवलपमेंट बैंक एडीबी आदि जापान फहतन जिसम फहु मीडिया दिहा हर के तेरेगा चाइना बनी लंका का हाईवे पोर्ट तंग एयरपोर्ट आदि कोल पवा प्लांटिंग एलमा $1 बिलियन दो कफा फाड़किया फरातक बनी चाइना के लोन तकुं हरदु कफा बनी फायदा कुड़ा वाइट फाड़किया फरातक बनी चाइना के लोन तकुं हरदु कफा बनी फायदा कुड़ा वाइट एलिफेंट प्रोजेक्ट तक कम पुणमुंग नमविस चाइनाइंग एकं दोगु कुरे एगे तुरन चाइनाइंग एक्सपोर्ट कुरा मुदा तकुन लंकाया बुड़ा फायदा वागुता बदल गेनोम विस एदिफा वाकम बयानुगा वनी पुणिफा लंकायन देहास विहिवनाहरु चाइनाइं $3.5 बिलियन के मुदा एतरे कुरे अदि चाइना फतुरवेरिंग हरकशी उसूल तक के तेरे लंकायंग एतिरवमुगे खुद्दा दिनमविस एदिफावे कोविड पेंडेमिक कुरिन चाइना के लंकायंग अन्न फतुरवेरिंग बुड़ हिस्सायंग उन्ना गौमेंग अदि गौमंग इमेगिनेंग एक्सपोर्ट कोरा गौमकीविस चाइना लंका के चाइना के बेल्ट एंड रोड इनिशिएटिव के मुहिम बैवरिये ए प्लेन की चाइना या दुनिया के अहम गांव तक गुड़मंग इंफ्रास्ट्रक्चर तरक्की कुरुम नमस अमेरिका आदि बायंग अहम गांव तक बनी ए खुदी गांव तक दारणी के दांतुरे जिस्मा चाइना कुरिया गिंदा मसरू तक गुतुका सिफकुफा दुनिया के मसरम फाहा कुलन में खबर आया को सीएनएम के
ಮಿರೆಗೆ ತಫ್ಸೀಲ್ ನಿಮ್ಮ ಲಾಫ್ ವಕೀಲಾನ ಅಳಗೊಂಡಾಕ ತಫ್ಸೀಲ್ ಬೆಲ್ಲಂ ಗಾತಿ ಹೇದೆ ಕುದತ ಕಳ ಶುಕ್ರದನವ ಬೆಫುನ ಸರ ಬಾಜಿವರ ಉಫಾವಿರಿ ರೇಕಂಗಿದೆ ವಸ್ಸಲಾಮ್ ಅಲೈಕುಂ